नहीं गोठिया। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन खेत जात हन लकड़ी डोहारे ला। हमर लकड़ी मन ह सब खेत में परे संगवारी हो। त आज सकेलबो, बरसात दिन आत तेकर बर। ना जी? आ डहन देख, आगू डहन कतिक लकड़ी हे तेला। इतनी दूरी हे, साले रेंगत ले पूरा पसीना पसीना आ जाथे हो। काली मस्त गाड़ी मारे हन त मजा आ गे ना। आज भी आबे सी कहा रहे त गाड़ा सन में तार लगही तोरा। बस इतनी चल। अभी पूरा खेत खार के काम चलत हे संगवारी हो। काली लकड़ी मन ला सकेलत रहे न, मन ला, कांटा खूंटी मन ला। आज तीर तीर में लकड़ी वकड़ी ना, ते मन ला जोर के गाड़ा में फेर लेगबो बारिश में जलाए बर गा। और एमन सब हमर खेत रिहिस हे, लेकिन अब नइ हे। अब बांटा हो गे ना हमर बाबू मन ह, एमन मोर चाचा मन के बांटा में चल दिस। अभी तो हमर खातू घलोक नइ निकला हे, अभी ईटा भट्ठा ह भसक गिरिस संगवारी हो। तो ईटा भट्ठा भसक गिरिस, तेला जेमन नइ पाक रिहिस, तेमन ला करत ले बहुत समय लग गे। अउ महूँ ऐन वक्त में शूटिंग में चल दे रहे हूँ। तो घर के काम मन पूरा बाँचे हे ना बंधु? पूरा, सब कुछ कन सुरतान नहीं मिलत हे। सब कुछ सुरतान नहीं मिलत हे, कथे हररे हरर काम बहुत चलत हे। अब ले देके ईटा भट्ठा मन ला सकेले हन अउ दूसरा भट्ठा रचे हन, ओखर बाद में खेती किसानी काम शुरू हो गए हे। अउ हमर तो अभी खातू निकले, पउर साल के बचे खातू ह, मतलब लगभग छः ट्रिप निकल सकथे कि बतात हे। त मैं ह ट्रैक्टर वाले बोले हूँ लोकेश ला, निकाल देबे भाई, काली आ रिहिस कि तो वहू ह तो अभी 3 दिन ले लगातार बुकिंग हे कहत रहिस हे। और बहुत रिक्वेस्ट करे हूँ, कल किसी भी हाल में ला दे आ रिहिस कि के। तो हाव कहिके बोले, फिर देखथन का होथे तेला। और अभी फिर आ गेन हमन ह हमर खेत में लकड़ी मन ला बिने बर। अच्छा, ये मन ला तुमन गांजे हो जी? हाँ। तो ये पूरा हमर पूरा खेत हरे संगवारी, वहाँ दिया से चाल दिया तक रिहिस हे, एमन पूरा हमर कका मन के बांटा म आहे। हमर वहाँ दे कोती, भर्री कोती, वहाँ कोती, काली गिरहन वाला ठाड़ पथरा कथे। अभी कोती चलत हे रोजगार गारंटी दी, वहाँ दे सब कमैया मन घलोक आए हुए हे। ये लकड़ी मन ला हे करबो का जी? ता जी। तेकर तो गाड़ी घलोक नहीं आता। गाड़ी यही ना ते काते हे करत वादे कर अभी लकड़ी से पटकबो। तरिया मेड़ में। ये तरिया मेड़ में आ जाथे गाड़ी ह? ता पूरा काला रवान हे ते ह। ट्रैक्टर आ जाथे त हमर गाड़ी नहीं आई। ए खेत मन ह परे हे मोर दुर्गा कका के बांटा में ना जी। तीसरइया नंबर के चाचा। तीसरा नंबर के चाचा। तो बांटा के समय में गोठिया रिहिस हे, बात कर रिहिस हे कि सूखा लकड़ी मन ह पूरा हमन ह लेगबो इसे करके, काबर से पूरा खेत ल हमीच मन ह पहली हे करत रहेन, संभालत रहेन। तो जितना भी सूखा लकड़ी हे, तेमन ला लेगबो इसे के रहेन जलाए बर। ठीक हे, के रिहिस कका ह, तब एमन ला सब लेगत हन हमन ह। इही साल लेग सकथन, बाद में तहन फेर यदि एक ठन काड़ी भी लेगबो, झगड़ा हो जाही। ना लेगन हमन ह। हमरो खेत में हवे। तो नहीं है, लेकिन हमन ले डारबो लकड़ी। हवे जी, हमरो खेत में हवे जी, परसा वरसा पेड़ तो हवे, कहो खेत बर्री। जितना हर साल काटबे त कहाँ लकड़ी रही त ये, वो तो ज्यादा लकड़ी नहीं, वो 2 साल में समाप्त हो जाई। तब लकड़ी नहीं, हमर खेत बस में नहीं काटत जाबे, अउ फुके आहे हो नहीं जाते जी, डारा पाना वाना निकलत जाते। जैसे एक खेत मन में हवे, तैसे नहीं निकलत। वो हमर बड़ फर्रिस फेर रोजगार गारंटी वाले मन पूरा टोर टोर के खा नहीं, आके हो, जाओ, जाओ, टोरू कही की जानी। वाह। त जैसे में कहे जाने, जा जे बोला खुला, आमा खुला सुखोए के जरूरत ही नहीं जी। पूछे, त जा टोर लू कहाँ में है। त ते काबर बताते त जी? त कैसे कहते जी, जी, बेंदरा खाते ते कल कोई इंसान है, फिर हाँ, फलाना खा के लेके आते। हमर लकड़ी तो हारत ही। मैं काली रोटी धर के आ रही हूँ, दे तोर पाउच ला धरे हूँ, देखे में, एमरी से जींस में। जिसको का कथे पति देव ला? जिम्मेवार। मैं तो इसने मुंडा हूँ, घाम में मुड़ी का खजवाथे, साले चरचराए कस लगथे। मैं सेफ्टी कवच पहना तो। घाम लगथे कि कमीज पहनथों मैं। मोर तो हाथ मन ह एकदम जरे जरे कस लगत हे जी घाम में। अब फिर हम चालू जी, काम कमई आज ट्रैक्टर ही। बिलवा हो तिहा लाल लाल हो गए, देख मोर हाथ ह। मैं है ऐसा ज्यादा हो गया जी, देख क्वेश्चन में देख तो, तोर हाथ मोर हाथ एक बराबर हो गए, देख, देख नहीं, बहुत अंतर नहीं जी। चलो संगवारी हो, वीडियो बनात नहीं भिड़े रहन, बीच बीच में वीडियो बनात जबो, देखात जबो आप मन ला। अभी भिड़थन हम काम में। ठंडा ठंडा हवा। हालत खराब होगे संगवारी हो, पूरा लकड़ी मन ला काटत ले। अब प्यास लगत हे। हमर पानी ला हे डब्बा में, गिलास नी ला हे। अब मोला बनाए लगही दोना, तो मैं बनात हूँ परसा पत्ता के दोना। ये परसा पाना, इसके बनाएंगे हम दोना। दोना तैयार, अब हम पियेंगे पानी। यस। हाय दादा रे, घाम लग गे हो। चल जाबो बंधु घर। फिर जला के जी। हेरा, हेरा। उठा, उठा।